श्री शिवाय नमस्तुभ्यं भक्तों, जय श्री कृष्णा। स्वागत है आपका हमारे YouTube चैनल प्रियंका शास्त्र ज्ञान में। भगवान भोलेनाथ की कृपा हम सब पर सदैव बनी रहे। भक्तों, आज के वीडियो में आप सुनेंगे महामृत्युंजय मंत्र, एक ऐसा मंत्र जिसे सुनने मात्र से व्यक्ति के जीवन के रोग बीमारी दुख दर्द सदैव के लिए मिट जाते हैं। भक्तों, महामृत्युंजय मंत्र का स्मरण मैंने इस वीडियो में 108 बार किया है। आप इस वीडियो को पूरा अवश्य सुने, तभी आपको महामृत्युंजय मंत्र सुनने का पूर्ण फल प्राप्त होगा। भक्तों, जैसा कि आप सभी लोग जानते हैं, कोई भी मंत्र जिसका उच्चारण यदि आप एक माला पूरी करते हैं तो उसका फल अनंत प्राप्त होता है। इसलिए 108 बार किसी भी मंत्र का स्मरण करना या श्रवण करना बहुत ही पुण्य फलदायी होता है। आपके घर में जो भी नेगेटिविटी है वो समाप्त हो जाएगी और पॉजिटिविटी आएगी। भक्तों, आप अपने मोबाइल में इस महामृत्युंजय मंत्र को चलाकर प्रतिदिन इसका श्रवण कर सकते हैं। इससे आपके घर के सभी दुख दरिद्र मिट जाएंगे। भगवान भोलेनाथ की कृपा आपके घर पर बरसेगी, आपके जीवन के सभी संकट कट जाएंगे। भक्तों, ध्यान से सुने इस महामृत्युंजय मंत्र को पूर्ण श्रद्धा भक्ति के साथ। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। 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 ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात्
मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं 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 पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्।
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम्
उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्दन्यात् मृत्योर्मुच्यमामृतात्।
मामृतात्। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात्। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात्। जय भोलेनाथ की भक्तों, कमेंट बॉक्स में भगवान भोलेनाथ का जयकारा लगाएं। हर हर महादेव, जय श्री कृष्ण अवश्य लिखें। चैनल पर पहली बार विजिट हुए, पहली बार मेरी आवाज़ सुन रहे तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन अवश्य दबाएं। वीडियो को अधिक से अधिक भक्तों को शेयर अवश्य करें। भगवान भोलेनाथ की कृपा आप पर सदैव बरसती रहेगी। धन्यवाद भक्तों। श्री शिवाय नमस्तुभ्यम।